دوستو، بزرگوں، نوجوان ساتھیوں، السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ تو ساتھیوں، آج کی ویڈیو میں ہم دیکھیں گے زنا کے بارے میں۔ زنا سبھی جانتے ہیں کتنا بڑا گناہ ہے۔ اگر آپ نے بھی زنا کیا ہے تو اللہ سے کس طرح سے آپ کو توبہ کرنی ہے۔ تو ساتھیوں، جو سید امین القادری صاحب نے ایک ہی بہت ہی پیارا واقعہ بتایا، جب ایک عورت زنا کراتی تھی اور اس زنا کی برکت سے وہ کتنی امیر ہو چکی تھی، اور اس کے بعد اس پر کیا اللہ رب العزت کا حکم آیا جو اس کو نیکی کی دعوت ملی۔ تو آئیے پہلے دیکھتے ہیں اس ویڈیو کے اندر۔ زندگی میں انقلاب پیدا کر لیں۔ سرکار پیر حضور غوث العظم دستگیر ہم سب کے بڑے پیر صاحب فرماتے ہیں اپنے ملفوظات میں، جس کو اپنے الفاظ کے جامع میں عرض کر رہا ہوں، کہ بنی اسرائیل میں ایک عابد تھا، بڑا نیک اور پرہیزگار تھا۔ ایک خوبصورت عورت تھی جس کا جسم بیچنے کا، جسم فروشی کا کاروبار تھا۔ وہ زنا کرواتی تھی اور اس کا کاروبار ہی وہ تھا۔ زنا کی قیمت لے لے کر وہ اتنی مالدار ہو گئی تھی کہ اس نے زنا کرنے کے لیے سونے کا پلنگ بنا رکھا تھا، اور بہت بڑی قیمت وہ لوگوں سے زنا کی لیتی تھی اپنے جسم کو بیچنے کے لیے۔ ایک دن اس راہب نے اس کی طرف دیکھا، دیکھ کر کے اس کے فریب میں مبتلا ہو گیا۔ اس کے پاس جا کے کہا کہ تو کتنی قیمت لیتی؟ اس نے قیمت بتائی تو ساری زندگی کے نذرانے جو لوگوں نے اس کو دیے تھے سب سمیٹ کر اس کی جھولی میں ڈال دی۔ جیسے اس کی جھولی میں ڈالا، اس نے اپنے کمرے میں اس کو لے گئی، سونے کے پلنگ پہ وہ چڑھا۔ اس عورت نے اپنے جسم پر اس کو قابو دیا۔ جیسے ہی جسم پہ قابو دیا، اس کے دل میں، اس راہب کے دل میں اللہ کا خوف اس کو کچوکے دینے لگا، خدا کی خشیت اس کو بے چین کرنے لگی۔ اور اچانک راہب کے دل میں خیال آیا کہ اللہ دیکھ رہا ہے۔ میری بہنوں، یاد رکھو، گناہ سے بچنا اپنے بس کی بات ہی نہیں ہے۔ اگر گناہ سے بچ رہے ہیں، یہ صرف اللہ کا خاص کرم ہے، اس کا کرم ہے کہ وہ بچا لیتا ہے، ورنہ اس پرفتن ماحول میں کون بچ سکتا ہے گناہ سے؟ جو بچے ہیں ان پہ اللہ کا خاص کرم ہے، اور جو نہیں بچے ہیں اللہ ہم سب پر کرم فرما کر ہمیں سچی توبہ کی توفیق دیتے۔ اس غروب آفتاب کے وقت اللہ ہمارے برے اعمال کے سورج کو غروب کر دے، اللہ ہم سب کی مغفرت کر دے، اللہ ہم سب کو معاف کرے، ہمارے ماں باپ کو معاف کرے، ہماری اولاد کو معاف کرے، دنیا کے تمام مومنین مومنات کو معاف کرے۔ جیسے ہی وہ عابد سونے کے پلنگ پہ چڑھا اور اس کے جسم پہ قابو پایا تو اس کا پورا بدن لرزنے لگا۔ اللہ دیکھ رہا ہے، اللہ دیکھ رہا ہے، اور ہر وقت اللہ دیکھ رہا ہے۔ کبھی بھی ہم اللہ کی نگاہوں سے پوشیدہ نہیں ہیں۔ ان اللہ کان علیکم رقیبا، اللہ تم پر نگرانی فرما رہا ہے۔ ان اللہ خبیر بما تعملون، اللہ تمہارے ایک ایک پل کی خبر رکھتا ہے۔ سوچو، ٹیچر دیکھے تو گناہ نہیں کرتے، ابا اماں دیکھے تو گناہ نہیں کرتے، اللہ دیکھ رہا ہے اور ہم کتنے گناہ کرتے ہیں۔ افسوس، کیا ہم اللہ کے عذاب کو برداشت کرنے کی طاقت رکھتے ہیں؟ ہمارے جسم میں اتنی قوت ہے کہ ہم اللہ کے عذاب کو برداشت کر سکیں؟ نہیں، جب مرد اور پہاڑ خدا کا عذاب برداشت نہیں کر سکتے تو صنف نازک عورت، وہ عورت شوہر چلا کے ڈانٹ دے تو آنکھ میں آنسو آ جاتے ہیں۔ میری بہنوں، کتنا کمزور دل ہے نا تمہارا، شوہر ڈانٹے تو آنسو آتے ہیں۔ بیوی شوہر سے کہتی ہے پلیز آپ مجھے ڈانٹا نہ کریں، مجھے ڈانٹ برداشت نہیں ہوتی۔ میں سوچتا ہوں کبھی تنہائی میں، یا اللہ یہ عورتیں کتنی نازک ہیں، شوہر کی ڈانٹ ان سے برداشت نہیں ہوتی، اللہ کا عذاب تم سے کیسے برداشت ہوگا؟ جب وہ 70 سال کے لمبے لمبے بچھو تمہارے نازک جسموں کو ڈسیں گے، تمہاری آنکھیں جہنم کی آگ سے بہیں گی، تمہارے سر کے بالوں سے تمہیں باندھ دیا جائے گا، تمہارے جسم کو بچھو ڈسیں گے اور جہنم کی آگ میں تمہیں جلایا جائے گا۔ یہ کہانی قصہ نہیں ہے کہ جس پہ تم ہنس کر کے گزر جاؤ۔ اللہ کے رسول علیہ السلام فرماتے ہیں میں نے جہنم میں سب سے زیادہ اگر کسی کو دیکھا ہے تو عورتوں کو دیکھا۔ جن عورتوں کے قدموں کے نیچے جنت ہے، وہ عورتیں بدعمالیوں کی وجہ سے جہنم میں جا رہی۔ اس عابد کے دل میں خیال آیا اللہ دیکھ رہا ہے۔ اس عورت سے کہتے ہیں عورت، جتنے
पैसे मैंने तुझे दिए वो सब तेरे हैं, खुदा के लिए मुझे छोड़ दे, मेरा अल्लाह मुझे देख रहा है, मेरा अल्लाह मुझे देख रहा है, मैं अल्लाह के अजाब को बर्दाश्त नहीं कर सकता, मेरा अल्लाह मुझे देख रहा है। उस औरत ने जैसी उसकी आओ फुगा सुनी, आओ बोका सुनी, कहा चल जा जल्दी निकल यहां से। कहते हैं बात जो दिल से निकलती है असर रखती है। उस राहिब और आबिद के दिल से बात निकली, वो भागता हुआ गया, अपने घर गया। इस लड़की ने सोचा ये एक गुनाह करते हुए इतना डरता है, मैंने तो सारी उम्र ही गुनाहों में गुजार दी, मैंने तो सारी उम्र ही पाप में गुजार दी। वो उस लड़के को, मर्द को ढूंढने लगी, लोगों ने पता बताया, ढूंढते ढूंढते गई, उसके मोहल्ले में पहुंची तो पता चला कि उस शख्स को इस गुनाह का इतना सदमा हुआ कि उसी सदमे में अल्लाह के खौफ से वो मर गया, उसका इंतकाल हो गया। उसने कहा अरे एक गुनाह कर भी ना सका और मर गया अल्लाह के डर से, हमने तो पूरी जिंदगी गुनाहों में गुजारी। उसकी जिंदगी में इनकलाब आया, उसने सोचा कि मैंने भी तौबा करना है, अल्लाह से माफी मांगना है, खुदा को राजी करना है। उसने तौबा कर ली, जिना का धंधा छोड़ दिया, सोने का पलंग छोड़ दिया, सारी दौलत छोड़ दी, सब छोड़ करके उसने तौबा कर लिया। सोचा कि किसी के साथ शादी करना होता तो उसी के साथ करती, वो नेक था। फिर उसने सोचा कि वो तो इंतकाल कर गया, उसके भाई के साथ उसने औरत ने शादी कर ली, शादी करके नेक बनकर रहने लगी। गौस पाक फरमाते हैं अल्लाह ने उसके बाद उसको 10 बेटे अता किए। कितने बेटे? 10 बेटे। तौबा के बाद, नेक बनने के बाद उसको 10 बेटे अता किए और 10 के 10 बेटों को अल्लाह ने अपना मकबूल बंदा बनाया। अल्लाह ने अपना बरगजीदा बंदा। और उन बच्चों को नेक क्यों बनाया, उनको मकबूल क्यों बनाया, उनको बरगजीदा क्यों किया? उसकी मां की तौबा की बरकत अल्लाह ने उसके बेटों को अता की। पता चला कि गुनाह की नहूसत भी औलाद तक पहुंचती है और नेकियों की बरकत भी औलाद तक पहुंचती है। तुम्हें अपनी औलाद की बहुत फिक्र रहती है ना, बहुत मोहब्बत है ना तुम्हें अपनी औलाद से, मेरा बच्चा मालदार रहे, मेरा बच्चा पुरसुकून रहे, मेरे बच्चे की जिंदगी अच्छी रही, यही फिक्र होती है ना माँ को। गारंटी से बात कहता हूं मेरी बहनों, नेक बन जाओ, तुम कहीं रहोगी, तुम्हारी औलाद को कभी कांटा भी नहीं चुभेगा, क्योंकि माँ की नेकियों की बरकतें औलाद को मिलती है। क्या तुम्हें नहीं पता सैयदा फातिमा की कयामत तक की जितनी औलाद है उन्हें सैयद कहते हैं, और मेरे नबी ने फरमाया फातिमा की कयामत तक की औलाद पर अल्लाह जहन्नम की आग को हराम कर चुका है। फातिमा की कोई औलाद जहन्नम में नहीं जाएगी। वजह यह है कि फातिमा ने ऐसी नेकियां की है कि कियामत तक की औलाद को नेकियों की बरकत नसीब होती रहे। देखो फातिमा ज़हरा के बारे में सरकार कहते हैं मेरी फातिमा ने, मेरी बेटी फातिमा ने अपनी इस्मत की हिफाजत की, इसकी बरकत से क़यामत तक फातिमा की हर औलाद पे जहन्नम की आग हराम हो गई। देख रही है आप? और सैयदा फातिमा की औलाद को पूरी दुनिया में जितनी इज्जत मिलती है किसी की औलाद को नहीं मिलती। क्यों? ये माँ की नेकियों की बरकत। तो माँ की नेकियों की बरकत औलाद को मिलती है। नेक बनो, और रियाकारी वाली नेकी नहीं कि जाहिर को नेक बनाए और अंदर पाप में डूबे, नहीं नहीं, सच्चे नेक बनो, अंदर से नेक बनो, दिल से नेक बनो, दिखावे के नेक मत बनो कि ऊपर तो पर्दा है और नीचे पाप की थैलियां है, नहीं नहीं, दिल गंदगी में डूबे। साथियों अभी आपने वीडियो के अंदर देखा होगा सैयद अमीनुल कादिर साहब का बहुत ही प्यारा बयान, जो उन्होंने जिना के ताल्लुक से एक वाकया बताया। जिना हर कोई जानता है कितना बड़ा गुनाह है, अल्लाह रब्बुल इज्जत को बिल्कुल पसंद नहीं, पर उन्होंने एक ऐसा वाकया बताया जब वो औरत जिना कराती थी, उसकी वजह से वो कितनी अमीर हो चुकी थी, यहाँ तक कि उसने सोने का पलंग बना लिया था। जिस पलंग पर वो जिना कराती थी वो भी सोने का था। तो साथियों उस पर इतनी मतलब मालो दौलत थी, काफी मालो दौलत हो चुकी थी उस जिना की बरकत से, पर एक शख्स उसके साथ जब उसको देखता है जिना करने की कोशिश करता है, यहाँ तक कि वो सबसे ज्यादा पैसा असरफियाँ दे देता है, पर वो राजी हो जाती है जिना के लिए। और दोनों जब कमरे के अंदर जाते हैं, उसी बिस्तरे पर जिना करने के लिए जाते हैं, तो उसी वक्त अल्लाह का उसको खौफ नजर आ जाता है। तो साथियों सबसे बड़ी ये बात है कि हम अगर कोई गुनाह करने के लिए चलें
तो अगर हमने अल्लाह को याद कर लिया, अपनी आखिरत को याद कर लिया, तो शायद हम उस गुनाह से बच सकते हैं। और मेरा मानना है इंशाल्लाह 100% हम उस गुनाह से बच जाएंगे, क्योंकि जब हम आखिरत का ख्याल रखेंगे तो हमें खुद समझ में आएगा, यार कल अगर आज मैंने ये काम कर लिया तो कल क़यामत के दिन अल्लाह रब्बुल इज़्ज़त इसकी वजह से मुझे जहन्नम में डाल देगा। वो जहन्नम का जो अजाब है वो हम नहीं झेल पाएंगे। जो सैयद साहब ने बताया कि कितना बड़ा गुनाह है ज़िना में, और अल्लाह रब्बुल इज़्ज़त को बिल्कुल भी पसंद नहीं है। तो साथियों, उसी तरह से उसने जब तौबा की, तौबा करने के बाद वो उसका इंतकाल हो जाता है, और वो भी जो ज़िना कराती थी वो भी सुधर जाती है, और उसके 10 बच्चे पैदा होते हैं, 10 लड़के, यानी अल्लाह रब्बुल इज़्ज़त उसको 10 बच्चे अता करता है। तो अल्लाह रब्बुल इज़्ज़त की रहमत कब किस पर हो जाए, उसका फजल कब किस पर हो जाए, ये हमको पता नहीं। और हमको अल्लाह रब्बुल इज़्ज़त से हर वक्त तौबा की तौफीक करनी चाहिए, अल्लाह से हर वक्त तौबा करनी चाहिए। अगर हम कोई गुनाह करने के लिए जब जाते हैं तो सबसे पहले हमको ख्याल करना चाहिए कि अल्लाह रब्बुल इज़्ज़त देख रहा है। हमारा सबसे बड़ा अकीदा ये है, जो सैयद साहब ने ये भी बताया कि हम लोग जब गुनाह करते हैं तो अपने माँ बाप को देख लेते हैं, तो हम उस गुनाह से मतलब मना कर देते हैं, हम वो गुनाह नहीं करते। तो जब हम उस गुनाह को छुप के करते हैं तो कम से कम ये भी सोचना चाहिए कि अल्लाह हमको देख रहा है। अगर हमारा ये ख्याल रहेगा तो हम उस गुनाह को नहीं करेंगे, उस गुनाह से हम बच जाएंगे। तो साथियों, आज की मेरी वीडियो कैसी लगी मुझे कमेंट करके ज़रूर बताएं। फिर मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। अल्लाह हाफिज़।